बाजार में बिकने वाला ये चाइनीज पकौड़ा आप मन कभी ना कभी तो खाए हो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। तो आज एला हमन बिल्कुल देसी स्टाइल में बनाबो, लेकिन टेस्ट एकदम बाजार में मिलने वाला पकौड़ा के जैसे ही रही। तो सब्बो सामग्री ला एक ठो बड़े बर्तन में हमन ह डाल ले हवन संगवारी हो, ताकि मिलाए बर हमन ला आसानी हो। तो संगवारी हो, सबो सब्जी ला एक ठो बर्तन में डाले के बाद हमन एमे डालत हवन 3 बड़े कटोरी मैदा, और क्रंचीनेस के लिए हमन डाले हवन चावल के आटा 1.5 कटोरी। अगर आप मन के पास कॉर्नफ्लोर होही, मक्का के आटा, तो आप मन ओकर भी इस्तेमाल कर सकथो चावल आटा के जगह में। और फूड कलर डालबो संगवारी हो कलर के लिए, जो कि आप मन ला कोई भी किराना के दुकान में आसानी से मिल जाही, फूड कलर करके मांगहू तो। तो कुछ इस प्रकार से हमन सबला मिलात हवन, मस्त खमसत हवन संगवारी हो। और नमक भी डला चुके हे एमे, मैं नमक ला मेंशन नहीं कर पाए हूँ। तो नमक डला चुके स्वाद अनुसार, आप मन कतना खाथो, ज़्यादा खाथो, कम खाथो, अपन अनुसार नमक एमे डाल सकथो। और फूड कलर दिखात हों मैं कि कोई भी किराना स्टोर में मिल जाए। और थोड़ा सा ही डालहू संगवारी हो, ये थोड़ा सा में बहुत अच्छा कलर देथे फूड कलर हा। तो कुछ इस प्रकार से एला हाथ से मस्त खमसना है, ताकि सब्बो सामग्री अच्छे से मिल सके। और थोड़ा थोड़ा पानी डाल के आप मन एला सानहू संगवारी। हमन जैसे एक घाव भल्लक ले डाल देन ना, वैसन डाले के गलती मत करहू। बिल्कुल थोड़ा थोड़ा पानी डाल के सानहू, काबर कि नमक डालबे तो ना पत्ता गोभी जुरथे, वो नमक डाले के बाद पानी छोड़थे, ओकर वजह से पानी के इस्तेमाल एमे कम करना हवे। बस अतना पानी डालहू कि सबो ह अच्छा से बाइंड हो जाए। बेसन टाइप के घोल नहीं बनाना है एला संगवारी हो, एला कड़ा ही सानना हवे, काबर कि बताहूँ ना, पत्ता गोभी पानी छोड़थे करके, ओकर वजह से। तो जब तक ये ह सनावत हवे बैटर ह, तब तक के आप मन ह चैनल ला सब्सक्राइब कर लो अगर नया हो चैनल में तो, और वीडियो ला लाइक कर दो। मोला पता है आप मन लाइक करे बर भुला जाथो संगवारी हो देखे के चक्कर में, तो सबसे पहले वीडियो ला लाइक करे करो, ओकर बाद पूरा वीडियो ला देखे करो, और चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर लो। आगे अउ कौन से रेसिपी आप मन ला देखना है, कैसन वीडियो देखना है, तेला कमेंट करहू जरूर। और कमेंट में ये भी बताओ कि चाइनीज पकौड़ा काकर काकर फेवरेट हरे। और मोमोज वगैरह तो बहुत सारा हमन बना के खा डरे संगवारी हो, ते बार हमन चाइनीज पकौड़ा बना के ट्राई करत हवन कैसे बनथे करके। लेकिन बैटर ला देख के तो एकदम बाजार में जो मिलथे ना, वही पकौड़ा के फीलिंग आवत रहिस हवे। ये देख सकथो, कुछ इस प्रकार से आप मन हा पकौड़ा बना के देख सकथो संगवारी हो। कुछ इस प्रकार से बनही ना पकौड़ा, तो फिर आप मन के बैटर एकदम रेडी हवे। तो तेल गरम कर लिए हमन हा, जब तक सनात रहिस ना, तब तक हमन चढ़ा दे रहेन संगवारी हो तेल ला गरम होए बर। तो एकदम तेल गरम हो गे हमर मस्त, और तुरंत एदे डालत जावत हवन। और एक बार में एके पकौड़ा डालना है संगवारी हो, बेसन जैसे एक बार पकड़ के दो तीन पकौड़ा मत डालहू, काबर कि नई बने उसन, छरिया जही या फिर चिपक जही। तो एक बार में एके पकौड़ा डालहू और मस्त कुरकुरा के होत ले फ्राई कर लूहू, तल लूहू। बहुत ही इजी रेसिपी संगवारी हो, आप मन जरूर एक बार ट्राई करहू। हमन बाहर में खाथन ना, तो कैसे बनाए हन, कैसे, मतलब हाइजीन के उतना ख्याल रखे कि नहीं, पता नहीं रहा है। तो घर में आप मन बनाहू ना, तो आप मन ला तसल्ली भी रही कि हाइजीनिक है, आप मन घर में बनाहो। और वही 10 रुपया में जो हमन बाहर में खाथन, एक बार एक प्लेट ही मिलथे, तो वही 10 रुपया में अपन घर में बना के पूरा परिवार ला भी खिला सकथो। तो एक बार जरूर ट्राई करहू संगवारी हो, बहुत ही इजी रेसिपी है, बिल्कुल झटपट बन के तैयार होथे और टेस्ट में कोई भी कॉम्प्रोमाइज नहीं होय। जो बाजार में मिलथे ना, सेम वही टेस्ट लगथे। तो एक बार जरूर ट्राई करहू आप मन ह, मोला कमेंट करके बताहू कि कैसे बने रहिस हवे। बस कुछ कुछ सावधानी ओकर ध्यान रखहू, तो बहुत ही टेस्टी बाजार में जो मिलने वाला चाइनीज पकौड़ा आप मन घर में बना के खा सकथो। रक्षाबंधन के पहली दिन हमन ला पार्टी देथे, लेकिन ये ब्लॉग ह रक्षाबंधन के बाद डलही संगवारी हो। अउ ये देख सकते हो करता धरता मिस सुमन, ये बड़ दिन के ट्राई करूँ कि सोचत रहे हँव, फाइनली आज मौका भी है, मौसम भी है पानी गिरे वाला। हाँ। और गरम गरम दस्तूर भी है कहि दे। दस्तूर भी है, महफिल भी है। वहाँ दे रे। तो संगवारी हो, फुल मौसम के फायदा उठावत हमन हा। आप मन भी बनाओ और खाओ, एंजॉय करो। तो ये देखो संगवारी हो, आप मन से गोठ बात करते हुए हमर चाइनीज पकौड़ा बिल्कुल रेडी हो गए हेवे। कैसे लगिस आज के ब्लॉग हा? उम्मीद करथँव अच्छा लगिस होही। मिलबो नया ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।